कस रे बाबू। हाँ। मैं गरवा ढीले जान रोज के तोल बरसथों बेटा। त का होगे बाबूजी? बेरा कुबेरा ध्यान रखे कर, कोन जनी तोल भूख प्यास लागथे कि नहीं लागे। हाँ, त का समझ से बाहिर लगथे बाबू। हाँ। हैं, ये हतिक बेरा, ये हति आवत हे। आ जाथे बाबूजी। हैं, अतिक जान ले गरवा ल ओइला नहीं हे। हाँ। नान नान बछरू मन बेरे बेरे नरियात रथे बेटा। नरियात रथे बाबूजी। हैं? त का होगे बाबूजी? देख बेटा। हाँ। ए दे तोर जहुरिया के बाबू मन ला देखथों। देखत हस। ए दे तोर जहुरिया के दे बेटी मन ला देखथों। देखत हस बाबूजी। बसंत। हाँ। सब अपन अपन पढ़ाई लिखाई पूरा करके कोई अधिकारी बन गे, कोई कर्मचारी बन गे। बन गे बाबूजी। कोई बड़े बड़े धंधा पानी वाले बन गे बेटा। हाँ बाबूजी। मैं गंवार आदमी ठहरे। हाँ। मैं पढ़ाई के मतलब ला समझ नहीं पाए बाबू। हाँ। अब मैं तोर पढ़ाई ला बंद करवा देहूँ बेटा। सही बात हे बाबूजी। बसंत। हाँ। मैं सोचत रहेंव बेटा। का सोचत रहे बाबूजी? तेहा जिहाँ ले पढ़ाई बंद करे हस, उहचे ल अउ चालू करते का कही? ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे, मैं गरीब आदमी हों रे, ते पढ़ाई ला छोड़ दे।